सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूक्रेन से देश वापस लौट अयतन। ऊ कहलन जुद्ध में ऊ निष्पक्ष न हथ, ऊ शांति के हथ पक्षधर। बेंगलुरु में बनावल जायत 820 फीट उँचगर टावर। देश देशांतर मगहिया दलान अपन 171वां ऑनलाइन कार्यक्रम में अंतर्राष्ट्रीय कवि सम्मेलन के आयोजन कैलक, जेकर विषय हल सावन भादो में झूमर गीत। एकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। सिपाही भर्ती परीक्षा के भी प्रश्न पत्र लीक संजीव मुखिया कैलक हल। अनिल अंबानी पर सेबी 5 बच्छर लेल लगौलक प्रतिबंध। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के याचिका खारिज कर देवल गेल। अब सुनवाई 5 तारीख के कैल जात। आरजीकल अस्पताल के प्रिंसिपल संदीप घोष पर दिन पर दिन कसल जा रहा है शिकंजा। दानापुर भीर नाव टकराए से शिक्षक अविनाश के गंगा में डूबे से हो गए मौत। यूएनओ महासचिव कहलन कि भारतीय प्रधानमंत्री के यूक्रेन द्वारा शांति के पहल कर सका है, युद्ध रोके में कर सका है मदद। नेपाल से भारत आ रहल यात्री से भरल बस नदी में गिर गेल, जेकरा में महाराष्ट्र के 27 यात्री के मारे जाए के सूचना है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की के बीच द्विस्तरीय बातचीत होयल। श्रीलंका में राष्ट्रपति चुनाव के 28 दिन बाकी है। एगो उम्मीदवार इदरीस मोहम्मद एलिजा के हो गेल मौत। 9 महीना बाद छठा बेर फिन से फटल आइसलैंड ज्वालामुखी। गया जंक्शन पर काम तेजी से चल रहा है। मुख्य भवन के ढांचा बन के तैयार हो गया है। स्वराजपुरी रोड स्थित मिथुन फाइनेंस कंपनी के प्रबंधक शिव कुमार के साथे कैल गेल मारपीट, उनका अपहरण करे के भी कैल गेल प्रयास। गया जी में लगतरिये पानी बरसे से शहर के हाल बेहाल हो गए। एक तरह से शहर हो गए पानी पानी। समाजवादी नेता लोकरत्न उपेंद्र नाथ वर्मा के मनावल गए 104वां जयंती। और अब कुछ खेल के समाचार। 16 बच्छर बाद फिर से श्रीलंका और न्यूजीलैंड के बीच खेलल जाए 6 दिवसीय टेस्ट मैच। अभी टेस्ट मैच 5 दिवसीय खेलल जाए। नीरज चोपड़ा बनलन भारत के सबला अमीर एथलीट्स। महिला पहलवान उत्पीड़न मामला में पूर्व अध्यक्ष ब्रजभूषण आज वेतन कोर्ट में पेश। चले चले, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।